सब खेत तो जोता गइल भाई केंगे जोतले बा हेने छोड़ले बा हेने छोड़ले बा ना रहला पर यहीं नु जोते लसनी एकरा के फिर बुलवा के जोतवाओ को पड़ी या बढ़िया से जोतवा के तब इनमें गेहूं बोआऊ पड़ी हमरा निकलहूं के हो आई सब फेर ओड़ कटवा देवे के है कौन फायदा बा रखल है एकरा कटवा के कुछ पैसा हो जाई जोतवा उतवा के सब गेहूं बोआई कटवावे खातिर बिट्टो बाई हरिहर पेड़ बा कोई वही सरकार में जोला बड़ा गड़बड़ बा खातिर अच्छा चल तनी मुखिया जी के लगे मुखिया से कहम तो तनी कोनो परमिशन मिल जाई कटा उटा जाई बेचा जाई कोनो फायदा नहीं है बगीचा रखल है हटा दिया चल तनी मुखिया जी के लगे तनी भेंट हो माई कहती है कि जाके खेत घूमे के हम जीतल बनी खेत खातिर आदमी रखे जौन रखे उन खेत जाके देखी हम जीतल बनी जीत के हम नेता भइल बनी तो हम जाते खेत घूम ना चलते आदमी जौन के देखे आदमी जौन के देख के हम धो के लिया के खेत जो काम करे के बा तुम करो सर माई के काला पर हम काम करे का घरों बनी यहाँ तो पता लगा जे मुखिया जी बोले खेत का वो का लोग तो नहीं फोन कहाँ गो जहाँ तो हुए मुखिया जी होंगे तो बात ये सब बदल ले बड़ा पहले टोपी वोपी पहनत वाला है और वो देखते नहीं है चश्मा उश्मा लगा के हीरो खान हो ना देखा धर धर तो बुझा तो मुखिया ही है हो बुझा तो चश्मा लगा के खेत देखा का हलवा अरे खूब तो हाल पूछतनी खूब हाल पूछतनी का दिक्कत हो गई का परेशानी हो अरे सागरो खेत है घूम देनी घरे गनी या तो पता लगला जो खेत में गई अब भाई जीतला के बाद खेत में काम कर दो बताई ना माई कोलसिया आके खेत जाके देखे हम जीतल बनी खेत में घूमे खातिर अरे वो लोग काम करके तुम जीतल बनी आगे खेत घूमे खातिर जीतल बनी कमो हो खो तो बोली कुछ आदेश करी काम हमर रहला बगैचवा बानू अच्छा अच्छा पेड़वा कटवा देवे के बा और यार पेड़ में सुने नहीं कि बड़ा तनी लाफड़ा रहेला हाँ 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 तनी बतिया दी आगवा हमारे कुछ हिस्सा उसा मानू अब वोट दिहल गइल महाराज अब हिस्सो रहुआ चाही अच्छा दी बताई कि वोट देनी तो रुआ माल लेनी आकि हमरा के पर वोट 1 रुपया माल एगो पहुँचवे खातिर तू देले रहनी दोसर कहाँ देले रहनी मान लेनी 1 रुपया मंगनी आज चाहे 1000 मंगनी हम रुआ के दे देनी अब रुआ से हम कुछ कमाए ना तो कैसे हमारा काम चली हमरा की बताई वही में तनी रहल हाँ ई बात को मैं परतियों में के तनी एगो दूगो कटवा ले वही में रहू तनी हो जाई ये बतिया कोही ये बतिया कोही कटवाई हो हां सुनी कटवावे के रुआ कटवाई लेकिन एगो बात जान ली रोका को हम बताओ तनी जिंदा पेड़ ना कटवावे के नियंत्रण का होला पाप लागेला तू कहे आ तू भाई मार जीवन हो प्राणी हो तब न पता फेंकता तो मान जिंदा में ना नु कटल जाला अब रुआ को जरूरत बा तो रुआ कटवाओ तनी तो हमारा तनकी सा देखे हम जब मन हमरा कुछ मिली दिली तो हम कुछ कर देब तन पेड़वा काम बा तनी कटवा के तनी कुछ काम बावे केने को कटवाओ के बा ओ है बगीचो में नहीं आला मो के पेड़वा बा उहे कटवाओ के बा अच्छा तो ये हो जाना लगल बड़े सब का वो कटत रह सका नहीं तो शुरू तो होइए गइल बा कटल का हम कहनी कि रोवा से बता दी ना ठीक कोनी अच्छा अच्छा ई काम अच्छा कोनी तन भेज दो काम बा जगहियो खाली हो जाई तो महाराज बुआई नु सब करती रहता बुआई तो हेमे तारा पेड़ में आम फरेला हम बाजार में जाके बेचबो तो को पैसा ना मिली जरूर फरत नहीं खेनु काहे सब झड़ जाता पहले ही हलमान कुल खा गल तरह सन आम रखले कोनो फायदा बा ना जो बाजार में मान लेने की मिलेला है कीटाणु वाला ना मिलेला तो छिड़काव उड़काव कर देव तो कीड़ा उड़ा ना लगी तो रहल बात की बचावे के तो जब आम फरल लगी तो डांटा उंटा लेके तनी अखबारी कर लेब तो हम बच जाई
ये सब चीज बचावे के चाहिए। चावे के टाइम मान लेने कि तहार बाबूजी तहार माई कितना प्रेम से करा कर लगोइले बल्लू हमरो आई नानू घरवा। अच्छा हमरो आती तो गोरती एकरा के देखती अच्छा, सब बाल सही लखेरवा सब तूर के खा गाला लस। अच्छा अच्छा तो वही से सोचत है ये कटवा दे दी तो तनी जो यो खाली हो जाई त पतारा तनी चिरवा के काम बा घरवा। एक्चुअली जमीन बेचे के देखे नु ना अभी जमीन उमीन ना बेचाई। अच्छा अच्छा हां बुआई अभी। अच्छा बोई का माने तुम्हें कुछ का हुई अभी अब ओइमे जोताई होताई कुछ कोड़ाई है ओइमे बुआई गेहूं अच्छा बुआई कुल अच्छा जमीन और फंड से लगनी कमाए तो माल जमीन के फेर में रहता नहीं खाली है। तोहरे आशीर्वाद से कमैले भेल ए बारे जीतल बनी हो हां जीतल बनी तोहरा आशीर्वाद से तो तू हमरो को बढ़ावो अपनो बढ़ाओ तनी हमनियो के ध्यान दे। एकदम ध्यान दे ना ध्यान दे तो हमारा काम केंगे चलिए तार काम केंगे चलिए दोनों आदमी के काम चला देबे को बा ना तो तुम ध्यान दी। हां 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 कटवाओ तनी पेड़वा तनी देखे वो ने चौकीदार फौजदार मत आओ सन ना ही हम बोल दे हम बोल दे हमार हिस्सा जोन बा ओकरा के हां काट उठ के चल जाला जब ओने से आवेला और मशीनवा से तो भेंट करे नी हम। हां हां ठीक बानू ई ना के बदल मत जइयो ना ना बदले काहे के बाद ना तो जीतला के बाद ए खातिर हमनी के रोवा के जीतोला ना बदलबो मान लेने के हमर बात हो गई तेरा तय हो गई अब तू लगबे है ना मुंह घुमावे है ना मुंह घुमावे तो ओ बड़ा ना हमनी को होल कुल जान बदले के बात नहीं है। ठीक बा जोन बात होके गंभीर से ठीक बा तू काम होके चल जाता कटाता चल जाई ओकरा बाद से ना हम भेंट कर ली। हां हां भेंट के हमरा से कर ले जाना कोई लगेले बनी का। हां जाना लागल बड़ा। अच्छा अच्छा जाना लागल बड़ा से ट्रैक्टरो आ गेल बना मैं कटाता ढोवाता होई बा जल्दी जल्दी काटो जल्दी जल्दी ढो दो का बाहर जाए के मन बा। हां जल्दी चल जाई तो ठीक नु रही जब भैया खाली हो जाई जल्दी। हां हां दे बनी ऊपर नीचे बाटे के पड़ला ऊपरो नीचे बाटे के पड़ी का। अरे तो मान लेनी कि ऑफिस में कोनो बाटे चपरासी अफसर कलर कुल होला लोग नु हर डिपार्टमेंट में। तो हर डिपार्टमेंट में होला तो मान लेनी कि तू हमारा के दलो हम ओकरा के देब हम ओकरा के देब हम ओकरा के देब ओकरा के दे तब नु एगो डिवाइड हो जाला। ए तो ऊपर नीचे का बंटवाए तो ओइमे आट हमरा का बची रउआ के हम कुछ दे देम तो चल के हम देख लेते नहीं ना चल के देख लेते नहीं तो वही हिसाब से हम ओकर सिस्टम बता देब आगे हेतना रुपया रुपया दे देब ऐसे में तो चली देख ली। हाँ तो चली देख ली देखते हैं चल बुझाता ये पेड़वा में से तो हमारा 2000 ना बची का तो जगह पैखानवा के पैसवा सब खा घाल तरह से वहीं बुझाते हमारा पेड़वो के पैसवा खा गलिए से मुखी वही तो अभी 10,000 के सामान में 2,000 ना बची तो बड़ा लालची मुखिया बा। अच्छा चल तनी आधवा तो भेजवाइए दिले बनी अधन बा कहम जे ये एगो बा कई गो में हिस्सा लगा देम और वहीं यार चलिए गइल भाई का जनी है चलता नहीं ना आशे तो फसल बड़ा देखो तनी ओही में बुझा जी कर थाहे लग जाई बहुत दिन के बाद से मुर्गा हाथ में आइल बा चल तनी देखो तनी कि कितना पेड़ बा वही हिसाब से उनकर दाम धो देतनी अपने बुझा जाला। प्रयास तो ये रही कि तुझे 1,000 2,000 रुपये बचे इनका ताकि तो हमने के बकली में आ जाओ। मुखिया जी कुछ कहत नहीं का। अरे ना ना वो बात याद पड़ गई कुछ कहत ना हमरा एगो बात याद पड़ गई उहे बोती हमारा ये सोचने लगनी बुनबुना है उहे कोनो बात कोनो खास बात नहीं है। अच्छा अच्छा चली खास बात नहीं है चल के देखल जाला ओकरा के हम घबराई मत सब काम हो जाई। ए महाराज ये को चकटा तका। हां हां ये हो ए तो हम धैर्य नहीं कटा तरलो इराउरे हो। हां ये महाराज लता ये तो ढेर बजी मैं कम नहीं खेपो। हां ढेर बा एगो तो ई खेलवे बा ना ना सूर्य एगो लोग बता एगो होने सूर लोग बता भाई भाई गइलो ना। अच्छा भाई गुरु भाई एगो खेलवे बा अच्छा सब ये हो। हां हां देखो तो कोई बोले आइए कोई बोले दूगो तीन गो चार गो पेड़ लोग बता ना ही दूगो चार गो काम बा एगो ये बा एगो खेत रहला आई बात मालूम बा एक नियम कानून जानता नहीं जिंदा पेड़ कटला का होला नतीजा
ये कर कौन नियम कानून बा? हमार पेड़ बा तो इनमें कौन सी कर? हमार फील्ड नु बा लगैले बनी लोग बा, हाँ। लेकिन एमे जान परान नु बा, गवर्नमेंट पर चाप चढ़ावेला, मालूम बा कि ना? हाँ ए पर चाप चढ़ावेला। हाँ, तो वही खातिर नु रहुआ कोनिया के तनी रहुआ आगे बतिया दे। हाँ तो वो तो हो जाई, उमे कौन चिंता करने के। हाँ। हाँ वो सब तो मालवा जन बा हम तोरा के बता देता हूँ, तो पहुँचा दी। ठीक बा, भेज दें 200-400 रुपया। 200-400 रुपया भीख होला? हम मुखिया हई, एंगनी बतिया जला का देवता। हाँ अरे हम मुखिया हई। क्या है तो रहुआ फंड अधरो के मिलता, हमनी के पीछे का ऊ तो रहुआ कुछ दे दे। वो तो गवर्नमेंट के फंड आवेला तो ऊ तो काम अलग बा। हई जन बटे बा टटका टटकी हई जन भेटाइल बा, तो ये भेटैला में कुछ एकरा के हिसाब माने हम तो हमारा देखे से एगो हे दबा, एगो हो दबा, एगो हो दबा, एगो हो दबा, ई 4 गो 5 गो लौकता। 4 गो 5 गो नहीं है बा। माने हमारा आँखिया से लौकत नहीं के, चश्मा लगैले बनी बोल ई सब लौकता, चश्मा भले बा। चश्मा तो रहुआ अभी ढेर लौकता। ना ना हमरा सब लौकता। अरे गढ़िया कटाई बा तो छिकराइल ना लौकी। अरे सूर्य नहीं बुझात, और सूर्य नहीं बुझात कोई गो हो, एक एक ओके ऐश्वर्या हो गढ़िया हो एक। अब इतना हम पूर्वक बनी, हम इतना पूर्वक हई ना ना। अच्छा रहुआ कुछ ओइ में दिया जाए। हाँ तो उहे बतिया, उहे बतिया जो बात तनी खोल के रुआ कोई दी तो हमारा बुझाओ कि हाँ नीचे सब देवे को पड़ल नु। बड़ा बतिया ले रहुआ अपन। अरे तुम जानते नहीं अफसर लोग बड़ा सन नु, तो 2 रुपया 5 रुपया अफसर ना नु सो 2-4-5 रुपया दिया जी। रहुआ बतिया ले, हम जाते नहीं बाहर बा तो जैसे भेज दे रहुआ खातवा पर। आ तोरा के जो काम इजे होता आ खाता पर पैसा भेजे अपने हमनी के जानते नहीं, नेता लोग ज्यादा पढ़ल लिखल ना होला जान करबे ना। कहाँ पढ़ल अब खाता में भेजे है ना जाए, होने जाए, है ना करे, होने करे। हमनी के जानते नहीं कि होई सो। हाँ माने खाली एथी से वोट जीता जाता, वो तो जीत लियल जाता ना। तो वोट दे देनी, हम जीत गई नहीं, जीत गई नहीं तो हमारा कम से कम 5 साल जीत रहे के बा। जीत गई नहीं तो हमनियों के सेवा करे दी। कुछ मालवा हमारे के मालवा के फिर जानते रहो तुम। अब ओइमे हमरा बची तो हम वही में दे। जानते नहीं बात कहाँ बिगड़ला। अब जैसे मान लेनी कि कानू जानजी हो सो, आई पेड़ कटाइल बा 4 गो, उ साला जानजी हो सो, जानजी हो सो तो कहने दे जी तो रौरा एरिया में तो पेड़ कटला सो, अब बताई ना तेवर के बदलल बा, पेड़ कटला सो तो हम का करी। आ तो ओकर हिस्सा होने के पहुंच जाएगा चाहिए अवली तो रोगे देव तब ना हमरा पॉकेट से दे नहीं हम देव तब देव ना। हां ओकरा कुछ बानी देम तो। हां ओकरा के कुछ जमा कर दी, कहते बानी दिया जाई ये जी। हां भेज दिए हम, ठीक बात चलते नहीं तनी औरियो के वो जैसे तनी दिए। हाँ ना ना ठीक बा, हमरो फोन आवता आ फिर हम जाता नहीं दूसरे जगह और तेरे फार्मर कर माई को असर से हम खेत घूम वाला हम नेता ही सो है। हां अब जाता नहीं होना और देखा तनी फोन आवता। ठीक बा, ठीक बा, अपना के यहाँ चलिए हम अपना के जाता ही आ काम अपन जोन बा हां हो जाए। ठीक बा निकली। काटलो जल्दी जल्दी काट के ला दलो, मारे सब चिरवाओ के बाद जल्दी जल्दी काटलो। आ हई का है ऐश्वर्या है ना फेकल बा हो आज। अच्छा ये ऐश्वर्यो तनी काट दियलो, जरा नोरा में सब बेचा जाई। ठीक बा अब ले जाए।